पाकिस्तान सहाफ़त लाइ दुनिया जे ॾुखियनि मुल्कनि मां हिकु आहे जिते सहाफ़ती ज़िम्मेवारियूं निभाइण दौरान केतिरा ई सहाफ़ी शहीद, अगवा ऐं ज़ख़्मी थी चुका आहिनि। इंसानी हक़नि वारी कमीशन जी सालियानी रिपोर्ट मूजिबि रुगो 2019 दौरान सहाफ़ियुनि ते हमलनि जा 91 वाक़िया थिया, जिन में 7 सहाफ़ी ऐं 1 बिलागर शहीद थी विया, जॾहिं त 2 अगवा, 9 गिरफ़्तार ऐं 10 सहाफ़ी ज़ख़्मी थिया। रिपोर्ट में मुल्क जी राजधानी इस्लामाबाद खे सहाफ़ियुनि लाइ सभ खां ख़तरनाक शहर करार ॾिनो वियो आहे, जिते सहाफ़ियुनि ते तशद्दुद, अगवा ऐं क़त्ल जे वाक़िअनि में रिकॉर्ड इज़ाफ़ो ॼाणायो वियो आहे। सिंध में गुज़िरियल साल सहाफ़ियुनि ते हमलनि ऐं तशद्दुद जा 24, पंजाब में 20, ख़ैबर पख्तूनख्वा में 13 ऐं बलोचिस्तान में 3 वाक़िया रिपोर्ट थिया। सिंध में सहाफ़ती ज़िम्मेवारियूं निभाइण दौरान अज़ीज़ मेमण, अलीशेर राजपर, जीवन आराई समेत केतिरा ई सहाफ़ी शहीद ऐं आफ़ताब किरो समेत केतिरा ई सहाफ़ी ज़ख़्मी थी चुका आहिनि, जॾहिं त अक्सर सहाफ़ी केसनि, धमकियुनि ऐं तशद्दुद जो शिकार आहिनि। शहीद थियल सहाफ़ियुनि जा वारिस अॼु बि इंसाफ़ जे ओसीड़े में आहिनि। बेदर्दी सां क़त्ल कयल कलम धड़नि जा मासूम ॿार इंसाफ़ लाइ वाझाईंदे नज़र अचनि था। सहाफ़त जे आलमी ॾींहं ते हर साल जीअं हिन साल बि सहाफ़ी पंहिंजो फ़र्ज़ ईमानदारी सां निभाइण जो अज़म वरजाईंदे मज़लूम माण्हुनि जो सगारो आवाज़ बणजण जा वचन कंदा। वक़्त जे हुक्मराननि खे बि घुर्जे त शहीद सहाफ़ियुनि जे क़ातिलनि खे वाउखो करे सहाफ़त सां वाॻियल माण्हुनि खे तहफ़ुज़ फ़राहम कनि त जीअं जदीद दौर में आज़ाद सहाफ़त में नवां लाड़ा मुतारिफ़ कराइण जो सिलसिलो जारी रखी सघिजे।